रियासत रियासत। अॼु वकील कागज़ खणी ईंदो। वो पंहिंजी ज़मीन मां 200 एकड़ बसरा जे नाले कई आहे। तव्हां बेफ़िक्र रहो। न था बुरा लॻा ज़मीन जी ॻाल्हि न आहे, न ई मां हुनजे लाइ पंथ पियो आहियां। हा त पोइ दादा हिते अचण जो ॿियो कहिड़ो मक़सदु आहे तव्हांजो? न था बुरा लॻा न, ॻाल्हि इहा त मां सॼी वाट इहे सुर सुरड़ाट सोरींदो आयो आहियां त दिलमुराद ख़ान मुंहिंजे ख़्याल में त हिन शादीअ खां इनकार कयो आहे ऐं रातो राति शहर निकिरी वियो आहे। मुंहिंजा भाउ अॼु निकाह जो वक़्तु थी आहे। जेकॾहिं दिलमुराद ख़ान शहर वियो आहे त हिन में कहिड़ी अरबा ख़ता थी पई? दिलमुराद ख़ान भली 100 दफ़ा शहर वञे, असांखे कहिड़ो एतिराज़, को रबी को ख़रीद। पर दादाजी मूंखे रुॻो इहो ख़ौफ़ आहे जेकॾहिं दिलमुराद ख़ान शादीअ खां इनकार कयो न, पोइ त यार असांजे मुंहं ते ॿेली दांगी मलजी वेंदी। दांगी निकाह थींदो मुंहिंजा भाउ, तुंहिंजी न्याणी जो निकाह थींदो ऐं हर हाल में थींदो। अदा बुरा खान मूंखे तुंहिंजे वाइदे ते पूरो पूरो पैसो आहे। को बि ॻाल्हि आहे निकिरी वेंदो। चांहि न पीअंदे छा? न न चांहि जी का ज़रूरत कोन्हे, वरी ॿिए दफ़े गॾिजी पीअंदासीं। ठीकु आहे, महिरबानी। बाबा साईं पंहिंजे भाउ खे राज़ी करण जे लाइ उन जी धीअ जो निकाह मूंसां करण थो चाहे। हिकु त उहा मूंखां उमिरि में बि वॾी आहे, ॿियो उहा एॾी सख़्त तबियत जी आहे जो मां हुन सां हिकु ॾींहुं बि नथो गुज़ारे सघां। हू तबियत में सख़्त हुजे या नरम, उमिरि में वॾी हुजे या नंढी, पर जेकॾहिं तो टी शादी कई दिलमुराद त तोखे मूंखे तलाक ॾियणी पवंदी। शहज़ादी, मां हिन टाइम परेशान आहियां, तोखे मुंहिंजो सहारो बणजणु घुरिजे, पर तूं तलाक वारियूं ॻाल्हियूं करे मूंखे वधीक परेशान करे छॾियो अथई। तुंहिंजी पहिरीं शादी थियल हुई, उन खां पोइ बि मां तोसां निकाह करे तुंहिंजो सहारो बणजण जी कोशिशि कई। जेकर मुंहिंजो चवणु वठी हा ऐं उन वक़्तु पंहिंजे माउ पीउ खे पाण जी शादी जो ॿुधाई हा त हू तुंहिंजी टी शादी जे बारे में सोचनि बि न हा। जेकॾहिं मुंहिंजूं 3 शादी बि थियल हुजनि न त बाबा चाचा खे राज़ी करण जे लाइ उन छोकिरी सां मुंहिंजो निकाह ज़रूरु कराए हा। पोइ हाणे सोचियो अथई त अॻिते छा थियण वारो आहे? का बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे, मूंखे का बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे। तोखे छा ॿुधायां त अॻिते छा थियण वारो आहे? कादर हींअर जो हींअर कुझु हमरा साण करे शहर वञ ऐं दिलमुराद खे सम्झाइसि। जेकॾहिं नथो अचे न त हुनखे मथी हिते खणी अच, मुंहिंजो हुकुम अथई। न साईं न, ईअं तव्हांखे मां न करण ॾींदसि। छा चई? मूंखे रोकींदी? मूंखे रोकण जो न पई चवां तव्हांखे, मां अर्ज़ु कयां पई, अर्ज़ु। छो त तव्हां इहो सख़्तु क़दम खयो त दिलमुराद ख़ान बि तव्हांजो पुटु आहे। किथे हू जज़्बात में अची ख़ुदकुशी न करे छॾे। ख़ुदकुशी कंदो? हू इहा मूंखे धमकी ॾेई वियो आहे त जेकॾहिं असां हुन ते घणो ज़ोर विधोसीं त हू ख़ुदकुशी करे छॾींदो। बाबा साईं, अम्मा बख्ती सही थी चए, वो जवान खून आहे, वो ज़िद तक कोन लांदो। इन करे तव्हांखे पोइ ते हटाइणा पवंदा, न त दिलमुराद कुझु बि करे सघे थो। तूं तो चवी कादर, जेकॾहिं अदा निहारे हुनजी छोकिरनि को तमाशो शुरू कयो तहिड़ो गंद थींदो, हुनखे रोकण वारो को बि कोन हूंदो। उन्हनि जो वात बंदि करण जे लाइ 200 एकड़ तव्हांजी ज़मीन जा काफ़ी आहिनि। छोकिरी बसरा खे वनवाह मां उथारण जी का ज़रूरत न आहे। उन जो निकाह
ॻोठ जे कंहिं ग़रीब छोकिरे सां करायूं था। 200 एकड़ हक़महर जा वादा कयूं था, उन तरफ़ां ख़ामोशी थी वेंदी। अदा बुरल खान न ॻाल्हि खां कचई इनकारी कोन्हे त दिलमुराद खान इनकार कयो आहे निकाह करण खां। तो बि त इहो ई महसूस कयो न त तुंहिंजो भाउ भूरल खान सही पियो चवे, तुंहिंजो छोकिरो इनकारी कोन्हे को। न कोड़ी न, जेतिरे क़दुरु मूं महसूस कयो न त अदा जे मुंहं जो रंग ई मटियल हो, ईअं सम्झ त रंग उॾियल हो। इन कादन ई माई पस्तीअ जे मुंहं ते त ॼण मलाइक ई कोन हा। इन मां साफ़ ज़ाहिर आहे बाबा त दिलमुराद खान इनकार करे वियो आहे। न त उनखे कहिड़ी ज़रूरत हुई अधु राति जो शहर ॾांहुं वञण जी। जेकॾहिं दिलमुराद खान जो शहर ॾांहुं को बि सामान रहिजी वियो हो न त उहो हिकिड़ी फोन कॉल ते बि अची पियो सघे, त पोइ उनखे राति जो लिकी निकिरण जी कहिड़ी ज़रूरत हुई? अबा मूंखे लॻे थो त को चक्कर आहे, को दाल में कारो आहे। बाबा उते त मूंखे सॼी दाल कारी पई लॻी, पर अदा भूरल खान मूंखे एतमाद ॾियण जी पूरी कोशिशि कई। हाणे जे दिलमुराद खान इन रिश्ते खां इनकारी थी शहर ॾांहुं निकिरी वियो, पोइ बि भूरल खान खे पक हूंदी त हू हुनखे मञाए वठंदो। हाणे तव्हां पंहिंजी ॻाल्हि कयो त तव्हां सभिनी छा सोचियो आहे त असांखे छा करणु घुर्जे? कोड़ी हाणे ॻाल्हि छा आहे त वञी हिकिड़ो ॾींहुं बचियो आहे, उन करे असां सभिनी खे माठ मीठ में रहणो पवंदो। उन खां पोइ ज़ाहिर आहे छाकाणि सभु पधरा थी पवंदा। खणी जो हिकु ॾींहुं असां माठ में रहूं था, पर असांखे इहो बि सोचणु घुरिजे त दिलमुराद जे इनकार खां पोइ असांखे कहिड़ो क़दम खणणु घुरिजे। जेकॾहिं क़दम खणणु घुरिजे त उहो सख़्त में सख़्त क़दम हुजे। मां जॾहिं खां निकाह करे हिन घर में आई आहियां, पंहिंजी ज़ात जे लाइ कॾहिं सोचियो ई न आहे। जॾहिं बि सोचियो आहे तव्हांजे ख़ानदान जे लाइ ऐं तव्हांजी बहितरीअ लाइ सोचियो आहे। मां पंहिंजे ख़ानदान खे करणु थो चाहियां, पर तुंहिंजे इन फ़ैसिले जे करे असीं पहिरीं हिक ॿिए खां वधीक पंहिंजा दुश्मन बणिजी वेंदासीं। हली था हवेली में धमाल विझूं, पोइ खट खटाए छा, या हेठी अड़ो या मथी अड़ो। लॻंदी धमाल, बादल ज़रूर धमाल लॻंदी, पर असांखे भूरल खान जी ॾिनल मोहलत ताईं इंतज़ार करणो पवंदो। रियासत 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 रियासत। हिकु तरफ़ बाबा भूरल खान छोकिरीअ खे वनवाह में विहारे आयो आहे ऐं ॿी तरफ़ दिलमुराद शादीअ खां इनकार करे शहर हलियो वियो आहे। अम्मा बख्ती दिलमुराद सां बीठल आहे त बाबा भूरल खान निहाल वारनि सां। तूं मूंखे ॿुधाए त इहो मामिलो किथे वञी बीहंदो? बशीरा इहे निहाल जा छोरा एतिरा त बेग़ैरत ज़लील आहिनि जो पंहिंजी इज़त हिन तिरी में खयूं था वतन। पोइ मूंखे ॿुधा, इहे बाबा भूरल खान जी इज़त खे नीलाम करण में देर कंदा? बाबा इन मसइले में मुंहिंजी शादी जे मथां फ़र्क़ु त न पवंदो न? असां ग़लती कई तुंहिंजी शादी जी तारीख़ वठण जी। जेकॾहिं असांखे इहा ख़बर हुजे हा त बाबा भूरल खान शादी जी तारीख़ तय करे थो ऐं एॾो वॾो क़दम खणे थो त मां 2-3 महीना तुंहिंजी शादी पोइते करे छॾियां। पनाह जा पीउ, तूं पनाह जी शादीअ लाइ परेशान न थी। असां 2 शाहिद वठी हिकिड़ो मौलवी वठी छोकिरीअ जो निकाह कराए घर वठी ईंदासीं। मां बि इहो चाहियो, पर बाबा भूरल खान इहो चए थो त पहिरियां दिलमुराद जो निकाह कंदुसि, उन खां पोइ पनाह जो निकाह कंदुसि। मां त उन जे चक्कर में रुली वियुसि बाबा। तूं यकीन रख पुटु, तुंहिंजी शादी कोन रुलंदी, तुंहिंजो कमु ज़रूर थींदो।
अम्मा तू ही कुछ सोच। पुट तुझे पीउ चयो आहे न त तूं हुन ते भरोसो रख। बख्शी बेगम, तो दिल मुराद के मञाइण जे बजाय हितां निकिरण जी वाट रही आहे। मुझे फैसले जी खिलाफ वर्जी कई आहे। जेतिरी मूं तोखे छूट ऐं आज़ादी ॾिनी तो हुन जो ग़लति फ़ाइदो वरितो आहे। मां जॾहिं खां निकाह करे हिन घर में आई आहियां पंहिंजी ज़ात जे लाइ कॾहिं सोचियो ई न आहे। जॾहिं बि सोचियो आहे तव्हांजे खानदान जे लाइ ऐं तव्हांजी बहितरीअ लाइ सोचियो आहे। मां पंहिंजे खानदान खे हिकु करणु थो चाहियां, पर तुंहिंजे इन फ़ैसिले जे करे असीं पहिरीं हिक ॿिए खां वधीक पंहिंजा दुश्मन बणिजी वेंदासीं। हिन वक़्तु असांजो खानदान सिर्फ़ दिल मुराद ऐं हुन जो अचण वारो औलाद आहे। असांखे हुन जी भलाईअ जे लाइ सोचणु घुरिजे। वक्ती दिल मुराद खान जी इन्हीं में भलाई आहे त हू बसरा सां निकाह करे। इन निकाह खां पोइ फ़क़ीर ऐं बादल अदा जा इहे ॿई पुट दिल मुराद जी ताक़त बणिजी वेंदा। उन्हनि जे दिलनि में पैदा थींदड़ नफ़रत ऐं कावड़ ख़तम थी वेंदी। बख्ती जॾहिं न तव्हां बसरा जो निकाह दिल मुराद सां कराए ऐं निहाल जे छोकरनि खे उन मथां मुसलत कंदो, तव्हां सोचियो आहे त बाक़ी ज़िंदगी दिल मुराद जी कीअं गुज़रंदी? उनखे हिन रियासत ऐं हिन हवेलीअ जो नौकर बणाए छॾींदा ऐं पाण शाहाना ज़िंदगी बसर कंदा। इहा ई हक़ीक़त आहे साईं, ऐं तव्हां इन हक़ीक़त खां मुंहुं नथा मोड़े सघो। पना सुभाणे तुंहिंजी शादी आहे, पर तुंहिंजो त मुंहुं ई लही वियो आहे। तोखे त ख़ुशि हुजणु खपे पना। ईअं थो लॻे अधी ॼण तोखे घुटा ॾियण लाइ अचे पई। ॻाल्हि मुंहिंजी शादी जी न आहे। असल मसलो त रईस दिल मुराद खान जे करे खड़ो थियो आहे। दिल मुराद खान? दिल मुराद खान कहिड़ो मसलो कयो आहे? यार दिल मुराद जी कुंवार वनवा में वेठी आहे ऐं बाबा चए पियो दिल मुराद खान जाती खां जवाब ॾेई शहर हलियो वियो आहे। हाणे न ई उनखे बाबा पूरल खान मञाए पियो सघे, न ई अमां बख्ती। पोइ त फ़क़ीरे वारा वॾो गंद कंदा पना। यार इन जे करे ई त मां परेशान आहियां, किथे इहे मुंहिंजे शादी में न रोलड़ो विझनि। तुंहिंजी शादी में को बि रोलड़ो कोन पवंदो, उन लाइ तूं परेशान न थी। हू हवेली जो मसलो आहे, उनमें असांजो छा वञे? हवेली जे हर मसले के बाबा पंहिंजो मसलो समझंदो आहे। हवेली में लॻल बाहि जे शोलनि खां असीं पंहिंजो दामन बि आजो कोन कराए सघंदासीं। मालिक साईं पनाह ॾे। बाक़ी ॻाल्हि गरिया सादिक। शामिर, असांजो फ़ैसिलो कॾहिं थींदो? अॼु ई थी वियो। थोड़ा हिन जे मथां सख़्तु पारो रखणो आहे, पुलिस जो छापो न लॻे। तूं बेफ़िक्र थी वञ। अदा अदा इहो अजायो जूता घसण सां कुझु बि कोन मिलंदो। अॼु हिकिड़ो आख़िरी फ़ैसिलो कयो, हली था हवेली में धमाल विझूं। पोइ खट खटाए शाह, या हेठी अड़ो या मथी अड़ो। लॻंदी धमाल, बादल ज़रूर धमाल लॻंदी, पर असांखे भूरल खान जी ॾिनल मोहलत ताईं इंतज़ार करणो पवंदो। छा था सम्झो तव्हां त चाचा भुरल खान दिलमुराद खान खे मञाइण में कामयाब वेंदो? नको, इहो दिलमुराद खान कॾहिं बि राज़ी कोन थींदो। जेको अधु राति जो हितां भॼी निकितो आहे, उहो ॿीहर वरी वापसि कीअं ईंदो?
एक कहानी करनी पवंदी फ़कीर अॼु कयूं या सुभाणे? जो काल करे वो आज कर, जो आज करे वो अभी कर। दिल जी ॻाल्हि कई अथई दिलबर। असां वटि पूरो बहानो आहे। हली हवेली ते हथियारनि जा मुंहुं खोले था छॾियूं। कादन ऐं भूरल ख़ान खे ख़तम करे रियासत मथां कब्ज़ो ॼमाए वेही था रहूं। ऐं जेको कूओ हितां शहर भॼी निकितो आहे न, उहो पाणे रड़ियो कंदो अची तुंहिंजे कदमनि में वेहंदो। हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, तव्हांजी थोरड़ी बि लापरवाही असां सभिनी खे नुक़सान ॾेई सघे थी। इन करे मां तव्हांजी लापरवाही बर्दाश्त हरगिज़ न कंदुसि। बेफ़िक्र थी कादन, असांजे तरफ़ खां का बि लापरवाही न थींदी। तव्हां ॿिन्हिनि खे मुंहिंजे सिर जो कसम, सुभाणे मुंहिंजो निकाह थिए, न त दिल मुराद जो मां हिते लाश ॾिसां, लाश। बेफिक्र रहा मुझ पे। रियासत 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 रियासत। इन ॿिनि ॾींहंनि ऐं ॿिनि रातिनि में हिते कुझु बि थी सघे थो। इन्ही करे तव्हांखे ओजागो करे हिते हर वक़्तु तव्हांखे चौकस रहणो पवंदो। हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, तव्हांजी थोरड़ी बि लापरवाही असां सभिनी खे नुक़सान ॾेई सघे थी। इन्ही करे मां तव्हांजी लापरवाही बर्दाश्त हरगिज़ न कंदुसि। बेफ़िक्र थी कादन, असांजे तरफ़ खां का बि लापरवाही न थींदी। सिर्फ़ इहो ॿुधायो त असांखे केतिरी छूट मिलियल आहे? रात जे वक़्तु हिन हवेली जे चौधारी को बि पकी पर न हणी सघे, ऐं ॾींहं जो थोरी नरमी रखणी आहे। ख़ासि करे जेकॾहिं फ़क़ीरो ऐं बादल तव्हांखे हिते नज़र अचनि त तव्हां मूंखे फौरन ॿुधाईंदव। उन्हनि जे मथां हथियार ताणण जी का बि ज़रूरत न आहे, पर जेकॾहिं उन्हनि जो को बि माण्हू तव्हांखे नज़र अचे त उनखे ॿधण में देरि न कजो। कादन, इन सां मसलो अॻिते त न वधंदो? इन खां पोइ जेको कुझु थियो उनखे मां पाण ई मुंहुं ॾेई वठंदुसि, ऐं जेको तव्हांखे हुकुम मिलियो आहे तव्हां सिर्फ़ु उहो ई कयो बसि। अम्मा भक्ति, मां पहिरें खे सख़्तु करे छॾियो आहे। हाणे जेको तव्हांजो हुकुम हुजे। इन पहिरें सां गॾु कुझु हमरा फ़क़ीर ऐं बादल जी जासूसी बि लॻाए छॾ। जेकॾहिं इन्हनि मां को बि हितां निकिरी शहर जो रुख़ इख्तियार करे थो, पोइ तोखे दिल मुराद जी हिफ़ाज़त लाइ शहर वञणो पवंदो। हाँ भक्ति, हेॾी मुंहिंजे पुट जो निकाह आहे। मां कुझु बि ॿुधणु नथी चाहियां। इहो मुंहिंजो हुकुम आहे। ठीकु आहे, जेको तव्हांजो हुकुम आहे। मां हिते हर कंहिंजी पंहिंजी रियासत रियासत रियासत। हुकुम करो दी, छा लाइ घुरायो थे? असां ॿिन्ही भाइरनि जा हथ तुंहिंजे मथे ते आहे। हुकुम कर। अदा, तव्हां ॿिन्हिनि खे मुंहिंजे सिर जो कसम, सुभाणे मुंहिंजो निकाह थिए, न त दिल मुराद जो मां हिते लाश ॾिसां, लाश।
बेफिक्र रहा मुझ पे। कसम आहे भाउ भेण जे मुक़दस ऐं पाक रिश्ते जो, सुभाणे तुंहिंजो हर हाल में निकाह थींदो। जेकॾहिं न त पोइ दिलमुराद जो लाश ईंदो हिन ॻोठ में। लाश लाश हा दी, जे ईअं थियो हिकु पल बि जीअण जी मोहलत कोन ॾींदासीं। इहो तोसां तुंहिंजे ॿारनि जा वाइदो आहे, वाइदो। साईं अंदरां कमरे खे कुंडी ॾेई छॾी आहे। मां 2 चकर वई आहियांसि, न आवाज़ ॿुधे थो न ई आवाज़ जो जवाब ॾिए थो। अमा गुलनार, तूं वञीसि, मूंखे उम्मीद आहे त तुंहिंजी आवाज़ ते हू ज़रूर दरवाज़ो खोलींदो। हाँ मां कोशिश कयां थी, पर मूंखे ख़ौफ़ थो थिए किथे बाबा पाण खे नुक़सान न पहुचाए। न न, साईं ज़िम्मेवार माण्हू आहे, हू इहा ॻाल्हि कॾहिं बि न सोचींदो। हू नाराज़ आहे, असां ॿिन्ही खे हुननि खे पहचानणो पवंदे। जी अम्मा, मां कोशिश कयां। बाबा साईं, तू हींअर जो हींअर निकिरी वई, वञी चाचा बुरुल ख़ान सां मिल ऐं हुनखां निकाह जो टाइम वठी अच। बाबा चई छॾजांइ बुरुल ख़ान खे त निकाह सुभाणे फिक्स टाइम ते 10 बजे थींदो। वधीक टाल मटोल करण न ॾिजांइ हुनखे। असां उतां अॻिते वधासीं बाबा साईं, पोइ असांखे उते अची वर्दी ॾिजां। चोरा मां सम्झां थो त तव्हां ॿई ॼणा होश में न आहियो। जेके हे ख़बरूं ॿुधूं था, अञा बि असां होश में रहंदासीं। सभु भलाई थींदी, इंशाअल्लाह सभु भलाई थींदी। असां बुरुल ख़ान को ॿार कोने जो हरबुरो असांजे बूथे ते कर है मलींदो। अमा गुलनार, साईं जवाब ॾिनो। अम्मा, बाबा नाराज़ न आहे, बाबा आराम तो करण चाहे। ठीक है, भले कुछ देर आराम करे। अंदर वञण जी इजाज़त ॾींदो? अम्मा वक्ती जो रोकियल आहे त अंदर हिते कंहिंखे बि वञण न ॾियो। अरे मां तव्हां खां इजाज़त नथो वठां, तव्हांखे मां हुकुम थो ॾियां, दरवाज़ो खोलियो, न त तव्हां सभु मुंहिंजे हथां बेइज़ता थींदो, बेइज़ता। तोखे जेतिरियूं बि गारियूं ॾियणियूं आहिनि ॾे, जेतिरो बि बेइज़तो करणो आहे कर, पर असां दर न खोलींदासीं। तव्हां त आहे ई बेइज़ता, हाणे बेइज़तनि खे वधीक मां कहिड़ो बेइज़तो कंदुसि? मूंखे इहो ॿुधायो त इहो कादू किथे आहे? का बि ख़बर न आहे। वॾो को थोको, तव्हां त कादूअ जी हर साह सां ॿधल आहियो। तव्हांखे इहा ख़बर कान्हे कादन किथे आहे? कूड़ा पहिरें नंबर जा। जॾहिं तव्हांखे असांजी कंहिं ॻाल्हि मथां एतबार न आहे त सवाल करण जो फ़ाइदो? फ़ाइदे जी ॻाल्हि हुजे न हुजे, पर जेको तव्हां मुंहिंजी रोक कई आहे न, रोक घटि में घटि उनजी ख़बर पईसी। अड़े तव्हां त कादन जा उहे पालतू कुत्ता आहियो, कुत्ता जेके हुनजे इशारे ते पुछ लोॾियो था ऐं हुनजे शुष्कर ते भौंको था, भौंको। तो तव्हांजे साम्हूं ॾियारी हरणी अजाई आहे। कादन सही चवंदो आहे, निहाल ख़ान खां बदतमीज़ हिते को बि कोन्हे को। बाबा ॿियो ख़बर, पनाह ॾाढो परेशान हुयो या चाचा कादन? आहिस्ता पुट, जेकॾहिं तुंहिंजी भेण ॿुधी वरितो उहा असां खां वधीक परेशान थी वेंदी। मसइलनि खे हल करण, परेशानियुनि खे मुंहुं ॾियण अदा कादन खे खूब ईंदो आहे। बाबा हिन चकर मसलो वॾो घरो आहे। जंहिं ॾींहुं अदी ऐं पनाह जो निकाह आहे, उन ॾींहुं दिलमुराद ख़ान जो बि निकाह आहे।
हाणे जॾहिं दिलमुराद खान जो निकाह न थींदो फ़कीर ऐं बादल वारा हिन ॻोठ खे जहनम बणाए छॾींदा। अदा जी पहिरियां ई तयारी करे छॾींदो, उन्हनि खे लगाम ॾियण जी सघ रखे थो। इन खे तूं मामूली ॻाल्हि न सम्झ बाब, ही गैरत जो मसलो आहे। थोरो सोच, जेकॾहिं बसरा जो निकाह नथो थिए ऐं उनखे वनवा मां उथारियो वञे थो त पोइ निहाल ऐं फ़कीर वारा माटे करे वेहंदा। वॾो नुक़सानु थींदो अरबाब, वॾो नुक़सानु थींदो। असां कोशिशि कंदासीं सुबुह सां हूर ऐं पनाह जो निकाह ई कराए छॾी। पर चाचा कादन चयो आहे अमा बख्ती ऐं भूरल खान जो हुकुम आहे जेसि ताईं दिलमुराद खान ऐं बसरा जो निकाह नथो थिए इन खां पहिरियां ॿियो को बि निकाह न थींदो। पोइ त वॾो मसलो असां लाइ थी वियो। हाणे छा थींदो कादन? इन बारे में कुझु सोचियो अथई? मुंहिंजे सोचण या न सोचण सां को फ़र्क़ु थींदो उहो जेको अमा बख्ती ऐं बाबा भूरल चाहींदा। बाबा ही उन्हनि जो मसलो आहे, हू पाण ई हल करे वठंदा। तव्हां मुंहिंजे बारे में सोचो। पुट, मां पंहिंजे मसइलनि खां वधीक हवेली जे मसइलनि खे तरजीह ॾिनी आहे। तूं उन्हनि जे बारे में सोच, पंहिंजे बारे में न। कादन, मां इहो थी चाहियां त सिज उभरण खां पहिरियां पनाह जो निकाह विझी लाऊं ॾियारे ऐं कुंवार खे असां घर वठी अचूं ऐं सिज उभरण खां पोइ वठ वठां थी वेंदी। तोखे वक़्त ई कोन मिलंदो आहे। हा बाबा, ईअं कयो, सुबुह जी आज़ान खां पहिरीं मुंहिंजो निकाह करायो, सिज उभरण खां पहिरीं पहिरीं मूंखे वापसि घर वठी अचो। राति वेही इन मसइले ते सोचींदासीं। मां हवेली खां थी अचां, किथे हवेली में गंद न थी पवे। अम्मा, मूं बाबा खे अॼु खां पहिरीं एॾो परेशान न ॾिठो आहे। ज़ाहिर आहे अबा, बाबा भूरल खान जे फैसले खे पुठी रही दिलमुराद शहर हलियो वियो आहे। बसरा वनवाह में वेठल आहे। जेकॾहिं दिलमुराद राज़ी न थियो त निहाल वारा केॾो गंद कंदा, इहा तोखे ख़बर आहे? रियासत रियासत